नाज़रीन ख़बर सां शेयर कंदासीं। घोटकी मां ब्यूरो चीफ नदीम भट्टी जी रिपोर्ट मुताबिक़ आदलपुर पुलिस जी बहितरीन कार्रवाई। ट्रांसफार्मर चोरी कंदड़ गुरू गिरफ़्तार मुल्ज़मान वटां 100 kV जो ट्रांसफार्मर, बिजलीअ जी मेन लाइन जूं तारूं, कटर ऐं चोरीअ में इस्तेमाल थींदड़ सामान पुलिस हथ करे वरितो। SHO मोहम्मद यासीन सोलंकीअ जो आदलपुर थाणे ते प्रेस कॉन्फ्रेंस। आदलपुर SHO मोहम्मद यासीन सोलंकी प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो त पुलिस कार्रवाई कंदे चोरी कंदड़ गैंग जो ग्रुप चोरी थियल ट्रांसफार्मर फसल मां खणी रहिया हुआ त आदलपुर पुलिस कार्रवाई कंदे जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो। SHO मोहम्मद यासीन सोलंकी चयो त जवाबदार मोहम्मद सलीम शिकारपुर जो रहवासी, जॾहिं त सदरदीन ऐं वरियाम 2 जवाबदार गौसपुर जा रहवासी आहिनि। ही जवाबदार ज़िले घोटकीअ जे मुख़्तलिफ़ हंध मच्छीअ जे तलाउ मां मच्छी चोरी, ट्रांसफार्मर चोरी, बिजलीअ जूं तारूं चोरी ऐं ॿियनि चोरियुनि में मुलविस आहिनि। जवाबदारनि मथां गुनाह नंबर 111 तहत FIR दाख़िल कई वई आहे, जॾहिं त 2 जवाबदार जेके आदलपुर जा रहवासी आहिनि उन्हनि खे बि जल्द गिरफ़्तार कयो वेंदो।